मुंगेली जिला के ग्राम पंचायत जल्ली के लोगन ल खासा परेशानी के सामना करे ल पड़त हे। शिकायत के बाद भी परेशानी दूर नइ होवत हे। दरअसल पूरा मामला जिला के ग्राम पंचायत जल्ली के हे, जिहां समस्या के तो अंबार लगे हे। लोगन मूलभूत सुविधा ले काफी वंचित हे, जइसे कि सड़क के समस्या, पानी, नाली, बिजली के समस्या, अउ नाली के पानी ह तो रोड म पूरा बोहाथे, जेखर ले गंदगी पसरे हुए हे। अइसे लगत हे के जइसे सड़क ह नाली म पूरा तब्दील हो गए हे। गांव वाला मन के कहना हे के जम्मो काम बर आए पइसा ल सरपंच द्वारा डकार लिए जाथे। ये सब समस्या ले ग्रामीण मन हलाकान हो गए हे। सरपंच ह अपन मनमानी करत हुए विकास बर आए पइसा के दुरुपयोग करत हे। कलेक्टर मेर कई बार शिकायत करे के बाद भी जिला प्रशासन ह कोनो प्रकार के संज्ञान नइ लेवत हे। गांव वाला मन विकास ले कोसों दूर हे। स्कूल का तो पहले बाउंड्री बार, इसका पटिंग, ये भी प्रॉब्लम है। पानी का प्रॉब्लम है, लाइन का ट्रांसफार्मर खराब हुआ है, उसका भी प्रॉब्लम है। हमारा सरपंच ध्यान ही नहीं देता। और किन किन समस्याओं का सामना करना पड़ता है? सभी चीज़ का करना पड़ता है सर, आप देख रहे हो खुद ही। क्या? रोड का आवागमन नहीं है, और इसका पानी का है, लाइट का है, जीरो लाइट जल रहा है गाँव में, गली है, पूरा गली में पानी भरा है, सीसीकरण नहीं हुआ गली का, सभी चीज़ का समस्या है। इस विषय को लेकर आपने अभी तक सरपंच से शिकायत? सरपंच को बोलोगे तो हाँ बोलता है, नहीं नहीं बोलता, हाँ बोलता है, हाँ बोलता है और ध्यान नहीं देता है। और देख लो मैदान को, कीचड़ को, बच्चे लोग यहाँ पढ़ते हैं। जैसे कि संस्कार क्रांति योजना के तहत मोबाइल वितरण हुआ था, वो सरपंच द्वारा मोबाइल वितरण नहीं किया गया। और रिकॉर्ड में अपना नाली वगैरह है जो सड़क के किनारे, वो सब बन गया, सबका पैसा निकाल के सरपंच खा चुका है। नाली की स्थिति आप लोग खुद वीडियो बना के देख लीजिए। ऐसा है, सड़क का जो है लोकल लोकल काम करवाया, पूरा मुरमी वगैरह डलवाया है सड़क में, और उसको भी मतलब पूरा लोकल है एक प्रकार का, ठीक है। और उसके बाद सेकंड में अधूरा है, और सेकंड में मतलब स्कूल के ग्राउंड बाउंड्री वॉल का पैसा है, उसको निकाल के खा चुका है, और स्कूल का पूरा मतलब गंभीर स्थिति है, पूरा जर्जर। और 50 ठो मतलब यहाँ मंगल भवन जैसा है, उसमें पूरा सरपंच के आदमियों का मतलब अवैध कब्जा है। यहाँ जितने भी सरकारी नल है, तो उसमें का ओनली 1% में मतलब जनता पानी पीता है, पब्लिक, और बाकी 99% में पूरा उसका आदमी का कब्जा है। और कलेक्टर में शिकायत करने पर उसका अभी तक कोई कार्रवाई नहीं, जबकि मैं दो बार मैं कलेक्टर में एप्लीकेशन दे चुका हूँ। और लाइन उनके बारे में बात किया जाए तो पूरा जर्जर है, और बिजली बिल लेने आ जाते हैं तो आदमी कहाँ से बिजली देगा? अभी ट्रांसफार्मर का एक फेस उड़ गया है और लाइन जीरो लूप जैसा बढ़ता है और पूरा तार जर्जर है। सरपंच ला सरपंच ह बना है, सरपंच ला केहू बार के डरे नहीं बनवावत हे सरपंच। और केहू आदमी गिर गए, केहू झन के हाथ गोड़ में लाग लाग दे। ककरो हाथ टूटत हे, ककरो गोड़ टूटत हे। एक गिरे बनाबे नहीं फूले फूले हव। केहू बार हो गए कहाँ सरपंच ला कहिबे, सरपंच बनवाबे नहीं करा, चिट पोट नहीं करा। ले ना, हाँ, हाँ, ले ना, हाँ, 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 मिले मोर। अउ? अउ ये नहीं मिला है। चावल। चावल नहीं मिला है। बेटा मन। हाँ। चला, आगू मा।